నను బంధ విముక్తుని చేయవయ్యా హరి శ్రీ హరి హరి శ్రీ హరి హరి శ్రీ హరి लीलानीलोत्पलदलं शिवम् ॐ श्रीलक्ष्मीनारायणाय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि दामोदर नमोस्तुस्तु नमः नारायण नमोस्तुते रत्नसिंहासनं चारुगृहतां करुणाकरा ॐ श्रीलक्ष्मीनारायणाय नमः नवरत्नकवचसिंहासनं समर्पयामि पुष्पाक्षतसमायुक्तं पुरुषोत्तमवल्लभ पाद्यं गृहाण देवीश पर्णरूपा पूर्णरूपनमोऽस्तुते ॐ श्रीलक्ष्मीनारायणाय नमः पादयोपाच्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यं समर्पयामि मुखे सुताचमनीयं समर्पयामि ॐ शुद्धोदकं समर्पयामि पीताम्बरं मिदं देवगृहाणमसुमनोहरं देहि मे सफलानार्थान् देवकी प्रियनन्दन ॐ विष्णवे नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि ॐ श्रीलक्ष्मी महालक्ष्मीदेव्यै नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि उपवीतं गृहाणेदं काञ्चनं कमलापते पवित्रं पाहि मां देव नमस्ते पुरुषोत्तम श्रीलक्ष्मीनारायणाय नमः यज्ञोपवीतं समर्पयामि गन्धं कुङ्कुमकस्तूरि घनसारसमन्वितं गृहाणत्वा महाभाहो उपजानुग्रहकारिणे ॐ श्रीलक्ष्मीनारायणाय नमः दिव्यश्रीचन्दनं समर्पयामि ओम श्री लक्ष्मीनारायणाय नमः आभरणं समर्पयामि ओम श्री लक्ष्मीनारायणाय नमः।